बात यह है कि ये जो बजट इन्होंने पेश किया है, इस बजट से हम मुतमईन नहीं हैं, ख़ास तौर पर ताजिर बिरादरी। बात यह है कि हम जो भी लोग ताजिर हजरात हैं, ये हम छोटा छोटा काम करते हैं, जो 500, 1000, 800 रुपये कमाते हैं, घर पे दाल लेके जाते हैं, आटा लेके जाते हैं, शक्कर लेके जाते हैं। लेकिन इतनी बेरोज़गारी बढ़ गई है, ऊपर से कोरोना चल रहा है, हफ्ते में 2 दिन मार्केटें बंद हैं, फिर 8 बजे बंद हैं। जो लोग बेचारे ठेला लगाते हैं, दही बड़े वाले हैं और चाट वाले हैं, जो भी लोग ठेले, फ्रूट वाले ठेले लगाते हैं, 8 बजे मार्केटें बंद हो जाती हैं। लोग बहुत परेशान हैं। बजट आयो आहे न जेको, उहो असांजे पाकिस्तान जी आवाम जे लाइ कम जो कोन आहे। मसइलो इहो ई आहे की पंहिंजे हिन मां दुकानदारनि खे छा रिलीफ ॾिनो आहे? हिन खां सवाइ ॿियो पंहिंजो हाणे घबराइण बचियो छा? असां सॼा मरी विया आहिनि हिन चक्कर मां। बजट मां छा मिलियो असांखे? कुझु कोन मिलियो। रिलीफ मिले माण्हू खे, असांजे दुकानदारनि खे मिले, ग़रीबनि खे मिले, उन हिसाब खां बजट हूंदो आहे। बजट असां लाइ कॾियो कुझु कोन आहे। असां दुकानदारनि खे को रिलीफ कोन मिलियो आहे, असां कारोबारी हज़रात खे को रिलीफ कोन मिलियो आहे ऐं आम माण्हू खे को रिलीफ नज़र कोन पियो अचे। ठीकु आहे, हिननि गाॾियूं घटि कयूं आहिनि, हिननि ॿिए शयूं घटि कयूं आहिनि, उहा असांजे कम जूं कोन्हनि। असांखे खपे थी रोटी, اٽو اسان جو گهٽ ڪونه ٿيو، کنڊ اسان جي گهٽ ڪونه ٿي، پيٽرول اسان جو گهٽ ڪونه ٿيو، گئس اسان لاءِ آهي ڪونه، ڪا شيءِ اسان جي لاءِ ڪونهي۔ بجيٽ اسان هن کي نه منظور ڪيون ٿا۔ هي بجيٽ اسان جي ڪم جي ڪونهي، هي عوام دشمن بجيٽ آهي۔ बजट तो अभी ये आवाम दोस्त बजट नहीं है। बजट इस किस्म का है कि इसमें जो अमीर से अमीर तबके को रिलीफ है। अब गरीब आदमी इसमें क्या समझेगा कि यार कि अपना कितने परसेंटेज किस में कम हो गए, किस में मार्कअप है, किस में ऊपर है। दिहाड़ीदार तबका वो बेचारा यही समझता है कि भाई, मैं सुबह घर से निकलूँगा, 100-500 रुपये की दिहाड़ी बनाऊँगा और घर में बच्चों के लिए चीज़ें लेकर आऊँगा। अब वो समझता है रिलीफ उसके अंदर के दाल क्या हिसाब है। दाल सस्ती हो जाएगी जब गरीब को समझ में आएगा रिलीफ के कम हुआ है, ठीक है ना? ऑयल देख लो क्या महंगा है, आटा देख लो आप कितना महंगा है, चीनी ऊपर से ऊपर जा रही है। तो गरीब के हिसाब से ना किसी तरीके से उसके फेवर में बजट नहीं है।